भैया हम कुमार आशीष पूरा भोजपुरी जन समूह के भैया भाभी चाचा चाची दादा दादी सब केहू के हाथ जोड़ के प्रणाम करत तानी। बसंत पंचमी के शुभ अवसर पे माई बीड़ा वाली के पूजा पाठ होला, यही से माई बीड़ा वाली के भजन लेके हम आइल बानी। तो सब भाई लोग से निहोरा बा कि माई बीड़ा वाली के भजन बजा के एक बार हमरा के जरूर आशीर्वाद दी और सब केहू मिल के माई बीड़ा वाली के जयकारा जोर से बोले के बा। प्रेम से बोलो सरस्वती मैया की जय। पूजा की हम पलिया माई अबानी के पूजा दिया हराओ। प्रेम से बोलो बीना वाली मैया की जय। हंस के सवारी कह के आई तू दुआरिया है माई, हंस के सवारी कह के आई तू दुआरिया है माई, बनी के पुजरिया हजाउर पूजती हम पैया है माई। बनी के पुजरिया हजाउर पूजती हम पैया है माई, पूजती हम पैया है माई। प्रेम से बोलो बीना वाली मैया की माघ पंचमी के दिन बेलुदाज सनामा सबके हो मिल के राउर करले पूजा नामा, करले पूजा नामा। माघ पंचमी के दिन बेलुदार सनामा सबके हो मिल के राउर करले पूजा नामा, करले पूजा नामा। चारों ओर हो तावे राउर जय करिया है माई, बन के पुजरिया हजाउर पूजब हम पैया ये माई। बन के पुजरिया हजाउर पूजब हम पैया ये माई, पूजब हम पैया ये माई। अगर आप हैप्पी रिकॉर्डिंग स्टूडियो का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सके तो चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।